साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना जि सिल्भिया। साहित्य झीगु गौरव न्ह्याबलें हे छिसं थ्व इलय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस झीसं नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात कयाः दुवाला स्वया वयाच्वनागु जुल। थुगु वालय् झीसं हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधरजुया ज्या जंक्वया लसताय् नागरिक अभिनन्दन यायेत्यंगु झ्वलय् वय्कःया साहित्ययात कयाः, वय्कःया च्वसायात कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। वय्कःया च्वसायात कयाः प्रतिभा समाज लिसें पद्मरत्न नागरिक अभिनन्दन समारोह समितिपाखें थीथी ज्याझ्वः जुयाच्वंगु झ्वलय् थौंया ज्याझ्वःस झीसं हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधर लिसे छुं ई न्ह्यः कयागु खँल्हाबल्हा तयेत्यनागु। पद्मरत्न तुलाधर दाइ, थौंया ज्याझ्वःस छितः जिं लसकुस यानाच्वना। दाइया च्वसा छु जुयाच्वन थौंकन्हय्? च्वसा धयागु मालकि मालकि जक च्वयेगु बानी। हजुर। गथे पत्र पत्रिकाय् निबन्ध माल, ख्याल माल, नाटक माल धाइ। हजुर। अथवा झी कार्यक्रम जुइबलय् गथे न्हापा ला ख्याल प्रतियोगिता धकाः जुइ नि, ख्याल कासा। थ्व मुना साहुपाखें ग्वसाः जुइ। अले ख्याल च्वयाबी माल धकाः वइ, ख्याल च्वयाबी। अथे पत्र पत्रिकाय् नं गथे नर्मदेश्वर जुल मला। हजुर। अले बाखं दबूयात छपु माल धाइ। बाखंया मां धाइ, बाखं च्वयाबी अय् का। थःम्हस्यां तुं च्वये धकाः जिं कम जक च्वया का। उकिं जि थःत चाहिँ साहित्यकार कथं थुइके मफु का। भाषा आन्दोलन अथवा सांस्कृतिक आन्दोलन, छम्ह कार्यकर्ता कथं थ्व आवश्यकता पूर्ति याये धाइ नि। मरु धाल च्वल, मरु धाल च्वल, च्वयाबी धाल च्वल, अय् का। आःतक नं बानी झन्डै झन्डै अथे हे तिनि का। धाःसा थौंकन्हय् दाइत छुं माल धकाः धाः वइच्वंगु मरु? दु। च्वयेत। गथे नर्मदेश्वर जुइ हे आः बाखं दबूया न्हू चाहिँ। बाखं छपु धाः, उलि दये धुंकल का, भन लछि लत्या दये धुंकल। जिं ज्यू ज्यू, जि चाहिँ म्हाः धायेगु बानी मरु, ज्यू धाः न्ह्याम्हसित। अले कजं क्यंकि चाहिँ च्वयेगु का। उलि बाखं दु, अथे चाहिँ झी नरेशवीर शाक्यया चाहिँ नःलि धाःगु पत्रिका दु मला। उकी चाहिँ छधाः प्याखं च्वयाबी धाःगु यक्व दत का। अले विशेष अंक पिकाइ नि, छधाः प्याखं जक मुना। हजुर। अले जिगु नां नापं छापय् जुल का, जिगु छधाः प्याखं वइ धकाः। प्यां वइ धकाः। हजुर। ज्यू ज्यू धाःसां च्वये हे मफुत का। उकिं अथे आः, अथे धइतःगु च्वये मफइच्वंगु, उकिं च्वये जूसा चाहिँ अथे नाटक च्वयेगु, बाखं च्वयेगु, निबन्ध च्वयेगु, ख्यालः च्वयेगु, चाहिँ ओकेजनल धाइ ला कि छु धाइ, मालीबलय्। हजुर। मालीबलय् स्वयाः नं कजं क्यंकि चाहिँ च्वयेगु बानी। नाप दाइया उखुन्हु तिनि पद्मरत्नया च्वखं मुना धकाः पिहां वःगु जुल, मखुला। थ्व च्वखं मुना थ्व सफू गय् पति सफू खः? थ्व निबन्ध मुना जुल। थुकी नं आः गथे 21 पुति निबन्ध च्वखं मुनातःगु दु। हजुर। आः व 40 50 न्ह्यःनिसें च्वयातःगु पति का। अले पासापिसं चाहिँ आः पिकाये माल, पिकाये माल धाइ नि। अथे निगू ग्वसाः, छगू चाहिँ नागार्जुन पब्लिकेसन जुल। हजुर। अले मेगु द्रव्यरत्न शाक्यया छगू हानं प्रोजेक्ट दु का, गुगु मछि निन्यागू किताब सकलं पिकाये धकाः। अले नारद बज्राचार्य जुल, भूषणजी जुल, अथवा नर्मदेश्वरया जुल, अले वय्कःपिसं चाहिँ गथे निबन्ध मुनेगु निबन्ध पिकायेगु, बाखं मुनेगु बाखं पिकायेगु, छधाः प्याखं मुनेगु छधाः प्याखं पिकायेगु, अथे ख्यालः मुनेगु ख्यालः सफू पिकायेगु धइगु खँ जुयाच्वंगु दु। आः वय्कथं थ्व छगू पिहां वल निबन्ध मला। आः ख्यालः मुना तये धुंकल। अथे चाहिँ छधाः प्याखं नं मुनाच्वंगु दु। अथे धकाः पिकाइपिं नं चूलात। व स्वयाः नं पासापिसं चाहिँ आः पत्र पत्रिकाय् पिहां वइच्वं, आः जि ल्वःमने धुंकूगु थ्व निबन्धया 21 पु मुंबलय्। हजुर। अले जितः क्यने हल मला। अले स्वइबलय् ला जि हे ल्वःमने धुंकूगु 50 पु मछि ख्यालः दु का थुकी। अले छगू निगू मतःसां ज्यू धायेगु मखु, आः गुलि दु उलि हे तयेगु धकाः चाहिँ थ्व फुक्कं हे तयादी। लुइके फु फुक्क तःगु दु का। नाप आः थुकी छिं नकतिनि धयादिल, 21 पु च्वखं निबन्धत थुकी दुथ्यानाच्वंगु दु, मखुला। थुकी पद्मरत्नया च्वखं मुना, बाथरुम व मेमेगु निबन्ध धकाः थ्व छ्यं बियातःगु दु। थुकी चाहिँ गुलि सालंनिसें च्वयादियागु पति निबन्धत दुथ्या, गबलय् तक च्वयादियागु पति दुथ्या? सालय् ला ठ्याक्क लुमं, जि त्रिचन्द्र कलेजय् ब्वनाच्वनागु ई ला, नर्मदेश्वर नं नापं। अले छगू छझाः धाइ नि, ल्याय्म्हपिनि कलेजय् ब्वनाच्वनागु। अले ख्याः खी खनखन जुइ मला, इभिनिङ वाक धकाः न्हिं न्हिं धइथें वाक वनेगु। अले अन हे गफसफ जुइ। अले वया सिलसिलाय् आः च्वयेगु मध्ये बाथरुम जुल, अथे वइत पियाच्वनाबलय् जुल, अथे जाःगु सलिके हिप टाइट कुर्ता जुल, मला, अथवा छु शिलापत्र धाःगु, अय् चाहिँ विशेष यानाः नर्मदेश्वरजीलिसे संगत, व नं साहित्यिक संगत धायेगु ला छु खः, वय्‌कः कविता च्वइम्ह मला। कविता च्वइदी, न्यंकादी, अले जिं न्यनेगु, अथे खँ ल्हाल्हां निबन्ध च्वयेगु, अले तर्क वितर्क धाःथें नि, अथे जुइ, अथे जुयाः चाहिँ ग्वापुमछि निबन्ध वय्‌कःलिसे हे संगतय् का हानं चाहिँ च्वयेगु धायेमाल का। अले मेमेगु अथे का, झी पत्रिकाय् माल धाइ छपु च्वल, अथवा सुनानं गथे चित्तधर अबलय् झी पत्रिका पिकयादी मला। अले वय्‌कःयागु लँ चाहिँ जिमिगु छेँय् क्वं का। अले पसः दु, पसलय् दुहां झाइ, आः बाःनं म्हस्यू मला। च्व, च्व धाइ, अले च्वया बिल। अले प्रेम दाइ गथे आःतकं लुमंनि, दकलय् न्हापां ख्यालः च्वयेगु धइगु 17-18 सालपाखे जुइ का। आः थौंकन्हय् अमृत साइन्स क्याम्पस धइगु, न्हापा पब्लिक साइन्स क्याम्पस हला। अले अन विद्यार्थीतय् चाहिँ व कलेजय् चाहिँ वार्षिक उत्सव धाइ नि दँपुलिंबलय्। अबलय् चाहिँ छगू सांस्कृतिक कार्यक्रम जुइ, अबलय् पिने हल मदुनि मला, सिंहदरबारया हलय्। अले नेवाः भाषां ख्यालः क्यनेगु धकाः विद्यार्थीत प्रेम दाइथाय् वइ का। अले अबलय् नासः खलः धइगु नं दु मला, दुर्गालाल दाइलिसे बराबर अन वनेगु। अले प्रेम दाइनं छाय् छाय् का, जितः का पद्मं च्वयाबी का ख्यालः छपु धकाः धयादिल। जि नाइ धायेगु बानी मदु, आः गबलें च्वये नं मखु ज्यू धकाः चाहिँ। अले प्रेम दाइनं हे प्लट बियादिल मला। नां चाहिँ न्हूम्ह जिचा भाजु ससलय् धइगु। थ्व बाखं थ्याःगु नं दुने होला। अले व च्वयाबियाः आः गुलि दत आः, 17 साल धायेबलय् 50 दँ नं मयाः धुंकल मला। अले ख्यालः वयाः न्हाचः धइथें चाहिँ आः मनसः वल, दँय्‌दसं ख्यालः कासा धाइ, त्वालय् त्वालय् ख्यालः क्यनी, अले माल धाल च्वयाबिल, माल धाल च्वयाबिल। अथे जुयाः चाहिँ थ्व ख्यालः नं च्वल। अथे प्याखं नं चाहिँ आः क्याम्पस क्याम्पसं चाहिँ अन्तर कलेज नेपाल भाषा साहित्य सम्मेलन धाःगु जुइ मला, सांस्कृतिक कार्यक्रम जुइ, अथे शंकरदेव क्याम्पस, पद्मकन्या क्याम्पस, अन विद्यार्थीतय्‌सं चाहिँ नाटक च्वइपिं ला कम मला। अले जितः म्हस्यूपिं आः जिथाय् वइ जुल, जि चाहिँ अःपु मनू जुल मला, म्हाः धाइ मखु। अले प्याखं च्वयाब्यु धाल कि प्याखं नं च्वयाब्यु का। ख्यालः ला चाहिँ दँय् निपु स्वपु प्यपु तक च्वयाब्यु का। अथे सिलसिलाय् थ्व निबन्ध मुना नं पिहां वल मला। आः जि जक जूसा थ्व आः नं पिहां वइ मखुनि जुइ का। आः छपु हे थःके मरु मला, पत्र पत्रिका। आः जला दु, किताब नं मुंका दइ दु, पत्रिका नं दु, तर आः व्यवस्थित मजूगुलिं लुइके नं फइ मखु मला। अय्‌जुयाः पासापिसं चाहिँ माला माला चाहिँ थ्व मुंका बिल। आः निगू स्वंगू ख्यालःया छगू संग्रह, आः निबन्ध थ्व हे जुल मला, प्याखं छधाः प्याखंया छगू संग्रह, अथे बाखं ग्वःपु दत। अथे का। धात्थें छिं धयादी कथं न्हापा न्हापा ला यक्व हे साहित्यिक ज्याझ्वःत जूगु खने नि। आः अथे मजू थें च्वं नि। गथे जिपिं स्कुलय्, पद्मोदय हाइस्कुलय् ब्वना वल, झी प्रेमबहादुर कंसाकार मास्साब जुल, नेपाल भाषा नं ब्वंकादिउ। अले वय्‌कलं चाहिँ आः विद्यार्थीत ग्वाकेगु धाइ नि। च्वये माल, अथवा हःपाः बिउ, तिबः बिउ, च्वये माल मखु, साहित्य सम्मेलन याः। दकलय् न्हापां, नेपालय् दकलय् न्हापां अन्तर हाइस्कुल नेपाल भाषा साहित्य सम्मेलन धकाः विक्रम सम्वत 2013 सालय् जुल का। गथे अबलय् जिपिं चाहिँ ग्वःगु क्लास, च्यागू क्लास जुइ का मला, च्यागू गुंगू क्लास जुइ। अथे दच्छि जुल, हानं मेगु सालय् नं, मेगु दँय् नं पद्मोदयं तुं निक्वःगु अन्तर हाइस्कुल नेपाल भाषा साहित्य सम्मेलन हल। अले विद्यार्थीया ग्वसाः खलः दय्‌की नि, अले ग्वसाः खलःया जि नं दुजः जुल। अले आः फुक्क हाइस्कुलय् चाहिँ चिठी थ्यंके माःगु का, ख्वपय्, यलय्, सक्वय् साइकल गयाः वनेगु, अय् कार्यकर्ताया हैसियतं जुल मला। अले थःपिसं नं कविता अथवा छु छु च्वये सःपिसं थःथःपिसं नं च्वयाः ब्वनेगु जुल। गुम्हेस्यां बाखं च्वइ, निबन्ध च्वइ, कविता च्वइ मला। अले वयां लिपा स्कुलं वये धुंकाः त्रिचन्द्र कलेजय् थ्यन। त्रिचन्द्र कलेजय् चाहिँ नेपाल भाषा साहित्य पाला धइगु दु का। अले हितकर वीरसिंह कंसाकार, दिव्यरत्न शाक्य, वय्‌कःपिं लिसे लिसें जि नं अले व साहित्य पाला पुनर्गठित जुइ, सदस्य जुइ मला। अले उखे स्कुलय् चाहिँ अन्तर हाइस्कुल नेपाल भाषा साहित्य सम्मेलन धाःथें थुखे नं चाहिँ अन्तर कलेज नेपाल भाषा साहित्य सम्मेलन जुल। अले उकथं हे का थःपिं हे ग्वसाः खलःया जः दुजः जुल मला। अय्‌जुयाः थःपिसं नं च्वये माल, सःसां मसःसां च्वये माल धाइ, मसःसां च्वल। गथे कविता च्वयेबलय् दुर्गालाल दाइ धइम्ह ला जिमि त्वालय् मला, जिमि बाःपिनि, वय्‌कःपिनि चुक। अले ट्युसन नं ब्वंवनेगु। अले वय्कः ला नेपाल भाषाया कवि नं जुल मला। अले जिपिं मस्त विद्यार्थी। अले आः च्वयाः ब्वने न्ह्यालाच्वनी नि। अले च्वल, दुर्गालाल दाइथाय् क्यने यंकल, दुर्गालाल दाइनं करेक्सन यानाबी। दुर्गालाल दाइया थें च्वंके दकलय् न्हापां च्वयेगु चाहिँ भुतुमाली सम्बन्धी छगू कविता च्वयेगु। अले दुर्गालाल दाइनं भिंकाबीबलय् ला दुर्गालाल दाइनं च्वयातःगु थें च्वन का। अथे निगू स्वंगू कविता अथे यानाः साहित्य सम्मेलन, जिमि हे त्वालय् छकः विप्लवी पुस्तकालयं नं साहित्य सम्मेलन यात। आः अन नं छपु कविता च्वयाः चाहिँ न्यंकल मला। अथे का, अप्वः यानाः चाहिँ थ्व विद्यार्थी कालय् एक्टिभिस्ट धाइ नि, थ्व भाषा आन्दोलनया कार्यकर्ता कथं च्वयेगु ज्या सुरु जुल। आः तक नं कार्यकर्ताया हैसियतं चाहिँ आः थःगु भाषाया निंतिं मला, थःगु साहित्यया निंतिं आः राज्यपाखें छुं व्यवस्था दुगु मखु। उकिं चाहिँ थ्व अनुराग धाइ नि, मातृभाषा अनुराग, थ्व छु धाइ मला, मांभाय्। आः वया नातां जक च्वयेगु थें च्वं का। साहित्यकार जुयाः साधना यानाः मला, जि चाहिँ सुनसान हे च्वनाः च्वयेगु नं बानी मरु का हानं। माल माल धाये च्वइदी। न्हापा प्रेस, अन बालकुमारी गल्ली छगू प्रेस दु का। अले अन प्रेसय् चाहिँ आः नेपाल भाषा पत्रिका नं पिहां वइगु, न्हिं न्हिं सम्पादकीय च्वयेगु मला, लेख च्वयेगु, अले ख्यालः च्वयाबी धकाः वइ, निबन्ध च्वयाबी धकाः वइ, छु छु धकाः च्वइ, अले अन हे च्वना। अले वयां लिपा जि पसः नं दु का, पसलय् च्वंसां नं अथे हे का, नेपाल भाषा पत्रिकाय् चाहिँ न्युज ट्रान्सलेसन यानाबीगु मला, गबलें गबलें सम्पादकीय च्वयाबीगु, अले पसलय् च्वंच्वं हे चाहिँ त्यो निबन्ध च्वयाबीगु, ख्यालः च्वयाबीगु, नाटक च्वयाबीगु। उकिं आः तक नं थ्व साहित्यकार धाइ नि, हजुर। थ्व साधना यानाः, बिचाः यानाः, थ्व विषय च्वये, व विषय च्वये धाये सिबय् नं गबलय् माल, छु माल? माल सिबय् नं करं क्यन कि नि, आः म्हां धाये मफु। अले पत्रिकायात धाइ, कार्यक्रमयात धाइ, अले च्वयेगु का। आः तक नं व अथे च्वयेगु बानी दनि का। आः हाकनं छकः झी निबन्धपाखे वने। यक्व यानाः छिगु पति च्वसांपिं ज्वजलपा व्यंग्यात्मक जुइ धाइ नि, थुकी गथे दु? गय् पति निबन्धत दु? व्यंग्य धइगु ला ख्यालः धइगु ला न्हिकी व व्यंग्य याःगु जुल मला। अथे निबन्धय् अपाय्सकं मरु, गन गन दु जुइ। तर गथे आः प्रयोग धाइ नि, आः जिं न्हाचः धयाथें जिं साधना यानाः चाहिँ च्वयेगु बानी मखु, माल कि च्वयेगु खः। अथेसां च्वयेबलय् धइगु ला छगू दइच्वनी नि, गथे आः बाथरुम भतिचा चर्चित निबन्ध मध्ये छपु जुल का मला, कोर्स बुकय् नं तयातःगु दु। आः तकं लुमंनि का, चित्तधर दाइ दनिबलय् का छगू निबन्ध नं चाहिँ पाठ्यक्रमय् च्वनीगु जुल, बाथरुमय् तयेगु जुल धाल का। अले वय्कलं छु तनादिल धाःसा बाथरुम भतिचा चाहिँ अश्लील थें च्वं, सेक्सी थें च्वं, अथेसां नं व हे बांलाः जूगुलिं तया धाल का। उकिं व बाथरुमय् चाहिँ व साइकोलोजी धाइ नि। मनोविज्ञान त कइ। अब मनोविज्ञान नं चाहिँ आः थ्व फ्रायडया पाखें प्रभावित आः कलेजय् ब्वने धुंपिं जुल। नर्मदेश्वर फिलोसफी कयाः ब्वंम्ह, साइकोलोजी ब्वनेमाः मला। अले लाइब्रेरी वनाः चाहिँ व साइकोलोजी किताबत ब्वनेगु बानी जुइ धुंकल मला। अय्जुयाः सःसां मसःसां खः थें मखु थें अय् पति दु का थुकी। हजुर। गथे छथाय् चाहिँ बाथरुम, छखा छेँयात बाथरुम धकाः पुष्टि यायेमाःगु का। आः व छेँया चाहिँ छगू कोठाय् मत च्यानाच्वनी, मातं कोठा। अले पासा नर्मदेश्वरं चाहिँ व बाथरुम थें च्वं धाइ, मखु धाइ, अले जिं खः खः धाधां यंकु यंकु पुष्टि यायेमाःगु। अले छथाय् चाहिँ बाथरुम धइगु आत्मरतिया प्रयोगशाला धकाः च्वयागु दु का। नाप मेगु थुकी च्वंगु निबन्धत गथे खः ले सा? हजुर? नकतिनि, आः छिं नकतिनि बाथरुमया पति ला सन्दर्भ पिकानादिल। मला मेगु गे आः थन यक्व हे सफू थ्व निबन्धत व इलय् जुयाच्वंगु घटनाक्रमयात च्वइदिया। अबलय् चाहिँ जि आः ल्याय्म्ह बलय् जुल, कलेजय् ब्वनाच्वनापिं जुल मला। उकिं चाहिँ गथे राजनीतिपाखे नं उलि उलि मजूनि। हजुर। आः थौंकन्हय् थें मार्क्सवाद छु छु धायेगु पति नं मखुनि मला। हजुर। एकदमै स्वतन्त्र जुयाच्वंगुलिं चाहिँ बाथरुम थें याःगु गथे आः जितः नं पियाच्वना धाःगु नं छम्ह मिसायात धात्थें पियाच्वनागु पति। हजुर। जाःगु सलकय् हेपाटाइट कर्ता धाःगुलिं नं आः व्यंग्य धकाः चाहिँ अनेक व्यंग्य दु का उकी। गथे समानता, समानता धाइ, समानता धाइ मखु। अले हेपाटाइट कर्ता बरु चाहिँ फुक्कसित समान याइम्ह, फुक्कं थीम्ह। व्यंग्यात्मक रूपं अबलय् पति समाजयात छिं चित्रित यानादिया। समाजयात खास मरु, सामान्य व्यंग्य धाःथें गथे समानता दयेमाः, समानता मरु मला, अथवा बहुजन हिताय, बहुजन सुखाय धाइ, अय् मरु धायेगु अर्थ चाहिँ सुं विशेषयात कुंखिना मखु ला कि, समाजय् गु रीतिथिति दु, अथवा प्रवृत्ति दु, उकियात चाहिँ व्यंग्य थें भचा भचा जक दु का। बरु ख्यालकय् चाहिँ आः पञ्चायत कालय् जुल। आः ख्यालः धइबलय् चाहिँ आः व्यंग्य नं दयेमाल, हास्य नं दयेमाल, हास्य व व्यंग्य मिश्रित जुइ जुयाः जिं ख्यालः, निगू ख्यालः संग्रह पिकयाबलय् ख्याःबछि नीबछि धकाः पिकयागु का। उकी ख्याः नं दइच्वनी, नी नं दइच्वनी। अथे आः जितः नं तन्तन दइवल धइगु ख्यालः छपु दु। उकी राजतन्त्रया विरुद्ध, अझ जुजुया विरुद्ध चाहिँ आः दु का उकी। तर ख्यालःया भाय् जूगुलिं चाहिँ तप्यंक दइ मखु मला। छगू एक्वारियम धाइ, एक्वारियमय् चाहिँ तःधिकःम्ह न्या दइ, वया खः थन तःग्वाःम्ह वइत सिधय्की सिधय्की धाइ, आः व तप्यंक जुजुयात धकाः धइगु का। तर थुइकीपिन्सं ला अःपुक थुइके फइ मखु। उकिं ख्यालःखय् थें चाहिँ अथे तप्यंक व्यंग्य चाहिँ निबन्धय् मरु। सामाजिक रूपं जक। आः पद्मरत्न तुलाधर धाःसा कि छम्ह मानव अधिकारकर्मी नं खः। नेवाः झीगु पति भाषा आन्दोलनया न्ह्यलुवा नं जुयादी। आः थौंया ज्याझ्वलय् छितः छम्ह साहित्यकारया रूपं न्ह्यब्वया च्वनागु इलय् साहित्यकारया रूपय् छि गबलें जेलय् च्वनादीमाःगु अवस्था वल? साहित्यकारया धकाः ला मरु, आः भाषा आन्दोलनया सिलसिला जुल, अले वया लिपा ला राजनीतिक आन्दोलनया सिलसिला जुल। साहित्य च्वःगुया कारण धइगु मरु। जिं धया नि, न्हाचः व आः जितः नं तन्तन दइवल धाःगु चाहिँ, आः सेन्सरवालातय्सं थुइका ब्वंगु खःसा ला, सायद। अबलय् चाहिँ ज्वनाः गुलि कुने जुइ मला। तर आः थ्व हे मथुल का यसं। छि छम्ह साहित्यकारया रूपय् मला छि यक्व थासय् दँ झाइ, थःगु साहित्य ब्वनादी। अबलय् चाहिँ समालोचकपिनिगु मिखाय् छि गथे खः ले? छु धाइ वय्कःपिन्सं समालोचना याःबलय्? झी चाहिँ छगू कमजोरी धइगु चाहिँ, आः च्वइ, ब्वनी, न्यनी, व आलोचना समालोचना यायेगु धइगु बानी हे मरु का। च्वइपिन्सं नं खास खास लेखकतय्गु ल्ययाः, अझ गुलिं गुलिं ला च्वय् बियादिसँ धाल कि जक च्वइपिं नं दु धाइ मला। हजुर। उकिं आः नं छगू चाहिँ समस्या चाहिँ आः अथे कवितानिसें कयाः साहित्य रचना ला जुयाच्वंगु दु नि। आः नःलि स्वःसां न्हून्हूपिं वइच्वंगु दु मला, मेमेगु पत्र पत्रिका दु। तर व बारे चाहिँ चर्चा याइपिं हे मरुगुलिं चाहिँ अझ गुलिं गुलिं ला चाहिँ वया कारणं निराश जुल धाइपिं नं दु नि। च्वल, गय् मेहनत यानाः च्वल, गय् छगू नि, जिं छु छु नं याना थें च्वंक च्वइ, तर व ब्वनाबीपिं हे दइ मखु, अथवा ब्वंसां चर्चा हे याइ मखु। गथे कि दुर्गालाल दाइपिनिगु का, अथेक नांजाःम्ह कवि, नेवाः भाषां म्ये, नेवाः भाषां कविता, नेवाः भाषां प्याखं फुक्क का। तर आः बांलाः धकाः चाहिँ धयाबीपिं हे दइ मखु नि। अले खँय् भाषां छगू पिहां वल कि अले फुक्कसियां बांलाः बांलाः धाइ धाइ नि। आः व्यक्तिगत अनुभव, दुर्गालाल दाइया नं अनुभव जुइगु, मेपिनिगु नं अनुभव। जिं ला खँय् भाषां खास मच्वया। गोरखापत्रय् छकः व्यंग्य निबन्ध थें याःगु च्वयागु दु का मला। व पञ्चायत कालय् जि अबलय् राष्ट्रिय पञ्चायतय् नं सदस्य का। अले राजनीतिक व्यंग्य तयाः का मला। च्वयागु, अले व च्वइबलय् अथे याः का। अन राष्ट्रिय पञ्चायत सदस्यतय्सं नं गोरखापत्र धयागु न्ह्याम्हस्यां ब्वनी। ए, छिगु पति बांलाः, ए, छिं ला जितः किकादिल धाइ नि। आः झीगुलिं चाहिँ न्ह्याम्हसित किकूसां जितः किकल धाइपिं नं मरु। आः व ख्यालः ख्यालः चाहिँ आः गथे आः सभागृह अप्वः यानाः क्यनी नि, अथवा प्रज्ञा भवनय्। आः मनूत न्हिला न्हिली, तर पिहां वयाः चाहिँ, ए, छिं च्वयादीगु बांलाः, छिं च्वयादीगु बांमलाः धाइपिं चाहिँ कम हे जक दइगु का। प्रतिक्रिया मरु। आः नं झन्डै झन्डै व प्रवृत्ति चाहिँ ब्वमलानि का। झीगु साहित्य ख्यलय् चाहिँ समस्या छिसं थ्व हे जक लुइकादिया कि मेगु नं समस्या दु? थ्व हे जक मखु, मेगु नं चाहिँ आः गथे आः प्रतिभा धयागु ला चाहिँ आः सुनानं गथे ब्वलंकेगु स्वयाः नं थः हे चाहिँ ब्वलनीगु पति धाइ नि मला। उकिं अय्‌पिं प्रतिभातय्‌त गथे साहित्य सम्मेलनया माध्यमं गथे न्हापा अन्तर हाइस्कुल नेपाल भाषा, अन्तर कलेज नेपाल भाषा, अथवा चुकय् चुकय् त्वालय् त्वालय् अथवा बिराटय् चाहिँ अचक नांजाःगु ऐतिहासिक सम्मेलन दु मला। अन चाहिँ वनी, ब्वनी, सिरपाः त्याकी धायेबलय् छम्ह प्रतिभा ला खनेदत नि मला। तर व प्रतिभा खः, उकिं वय्‌कःयात चाहिँ च्वयेगु चाहिँ प्रोत्साहन बीमाल मला, च्वयेगु चाहिँ तिबः बीमाल, हःपाः बीमाल धयागु चाहिँ झीथाय् मरु का। व्यक्तिगत रूपं छम्ह निम्हस्यां मला, च्व भाइ, च्व भाइ धाइ अथवा थःथाय् सःताः चाहिँ याइ, व मेगु हे जुल, तर संस्थागत रूपं अथे मरु का झीथाय्। उकिं चाहिँ न्हूपिं चाहिँ छम्ह निम्ह गथे साहित्य सम्मेलन आः गनं जुल धाःसां नं, भतिचा प्रचार जुल धाःसा ला कविता ज्वना वइ, बाखं ज्वना वइ, निबन्ध ज्वना वइ। तर आः छम्हस्यां ला फर्स्ट प्राइज धकाः त्याकी धायेबलय् व प्रतिभा छम्ह ला न्हूम्ह वःगु जुल। तर व न्हू वःम्हय्‌सित हानं नं चाहिँ मेगु सम्मेलन, हानं नं मेगु सम्मेलन धाःसां नं गथे बिराटय् पीमाःसा दच्छि पीमाल, मेगु धयागु ला रेगुलर धयागु ला दया मरु मला। उकिं थ्व समस्या दनि का। अय्‌जूगुलिं हे न्हाचः च्वसफा सय्‌केगु संदर्भय् धइथें छगू अय् संस्थागत रूपं झीसं चाहिँ कुतः याये फत धाःसा झी गथे प्राचीन साहित्य धाइ नि, नेवाःत गुलि तःमि या। थ्यासफू धकाः गथे आशासफू झी ला। द्वलंद्वः थ्यासफू ल्हातं च्वइतःगु अचक बांबांलाःगु लुँया आखः मला, वहःया आखः जक मखु ला कि उलिमछि विषय का। गथे मल्लकालयु धाल, प्याखं दु, छु छु मरु मला, बाखं दु। उकिं चाहिँ झी आजुपिसं साहित्य अपाय्सकं विकास याः थें थौं नं झीसं चाहिँ विकास याये मफयेमा होला मरु। तर राज्यपाखें चाहिँ छुं प्रोत्साहन मरु, कलेज क्याम्पसय् ब्वने दु, तर चाहिँ क्वय् ब्वने मरु मला। मांभाषां औपचारिक शिक्षा मरुबलय् ब्वने मसः, च्वये मसःपिं अप्वः। उकिं सः मसः जूसां नं च्वइपिं ला छम्ह निम्ह ला पिहां वइ नि। उकिं अथे जक जूसां नं थ्व छगू अभियान जुयाः भाषा आन्दोलन नं तिबः जुइ। लिसें थ्व नेपाल भाषा गथे झीसं भाषा आन्दोलन धयाच्वना अथवा संघीयताया हे मुद्दा दु मखु ला। हजुर। संघीयता वल कि थःथःगु चाहिँ पहिचानया चाहिँ छगू चाहिँ राज्य व्यवस्था जुइ, अन थःगु हे मांभाषां शिक्षा जुइ, अन थःगु हे मांभाषां सञ्चारया माध्यम जुइ, शिक्षाया माध्यम जुइ, प्रशासनया माध्यम जुइ। अले चाहिँ नि झीगु भाषा चाहिँ ल्यनी, मखुसा ला चाहिँ थ्व ल्यनी हे मखु ला, मखु धइगु नं गु छलफलया विषय जुयाच्वंगु दु नि। उकिं अथे जुल कि ला निश्चित हे सम्भावना दु मखु ला, झीगु साहित्य नं विकास जुइ। अथे मजूगु अवस्थाय् नं झीसं छगू निगू संस्थायात व्यवस्थित याये फत, सुसंगठित याये फत, योजनाबद्ध याये फत धाःसां नं थ्व जनआन्दोलन थें साहित्यिक आन्दोलन नं जुइ फु, जुइ नं माः का। सफल नं जुइ। नाप आः छि ला पिने नं मानवाधिकारकर्मीया रूपय् नं पिहां झायादी, या छम्ह मखु ला सहजकर्ताया रूपय् नं पिहां झायादी। झी पुचः बाहेक मेपिं, मेगु समुदायं ला झीगु साहित्य तःमि धकाः स्यू मस्यू छु दु? गथे थीथी जिल्लाय् वनेबलय् का मखु ला। राजनीतिक कार्यक्रम, मानवाधिकार कार्यक्रम अथवा झी भाषा विषय सम्बन्धित वनेबलय् अप्वःस्यां ला मस्यू का। अथे नेवाः भाषां नं उपन्यास पिहां वः, बाखं पिहां वः, पत्रपत्रिका पिहां वः धकाः मस्यूपिं हे यक्व का पिने। छाय्धाःसा इपिं ब्वने मसः, ब्वने मसःबलय् थ्व ब्वनेगु निंतिं मालीगु नं खँ मरु। अझ चाहिँ झी बराबर वनेबलय्, जि वनेबलय् ला न्ह्याबलें अन चाहिँ खलः पुचः दइ, मिटिङ च्वनेगु मखु ला। खँय् भाषां खँ ल्हाः वइ न्ह्याक्व धाःसां मज्यू। अन पत्रिका छगू तइति धाःसां नं ज्यू ज्यू धाइ मखु ला, किताब छगू तइति धाःसां नं ज्यू ज्यू धाइ। मानय्‌तिं नं खँय् भाषां च्वइ। अय् समस्या दनि का। व भावना झीसं आन्दोलित याये मफइच्वन का। भावना ला दु, नेवाः, नेवाः धइगु ला दयेफु। तर नेवाः जूसेंलि नेवाः भाय् सय्‌केमाः मखु ला, नेवाः साहित्य ब्वनेमाः धइगु चाहिँ मरुनि का। व दय्‌केगु निंतिं नं आन्दोलन व अभियान धइगु जुइमाः मखु ला। उकी अभावय् वय्‌कःपिन्त च्वंपिन्त जक दोष बियाः ला मज्यू। झी थन च्वनाः नं दोष दनि। औपचारिक शिक्षा धइगु हे मन्त मांभाषां मखु ला, अथवा झी मांभाषां पिहां वइच्वंगु साहित्य पिने नं थ्यंकेमाः। हजुर। गथे बाखं दबू धकाः चाहिँ राजा शाक्य जुल, नर्मदेश्वर, झी लक्ष्मण सर फुक्क फुक्क जानाः बाखं दबू धाल नि, वय्‌कःपिं गौ जिल्लाय् थ्यने धुंकल, सिक्किमय् तक थ्यने धुंकल। हजुर। अले अले तिनि इमिसं सिल जुइ मखु ला, ए नेपाल भाषां नं बाखं च्वः खनी, बाखं सफू दु खनी, बाखं च्वइपिं दु खनी धकाः नकतिनि नकतिनि सिल थें जुल मखु ला। खला न्हापाया च्वसापासा वये धुंकाः नं गुलि कार्यक्रम जुल मखु ला। च्वसापासा पिने नं वं पाल्पाय् चाहिँ कार्यक्रम जुइ, गन गन कार्यक्रम जुइ। अय्‌सां नं थ्व आन्दोलन अभियान नियमित मजूगुलिं व पञ्चायतय् ला झन निरंकुशता इलय् ला दबय् यायेत स्वल मखु ला। झी भाषा आन्दोलन अथवा चाहिँ सम्पत्ति आन्दोलन फुक्क फुक्कयात दबय् यायेत स्वल। अय्‌जुयाः अबलय् हानं छकः दित मखु ला अभियान। आः थ्व लोकतन्त्र वये धुंकाः अथवा बहुदल पुनर्स्थापना जुइ धुंकाः नं चाहिँ गथे भाषा का। न्हापा चाहिँ पञ्चायत कालय् चाहिँ भाषाया उल्लेख हे मरु संविधानय् मखु ला, नेपाली भाषा बाहेक। वयां लिपा चाहिँ नेपालय् नवइ फुक्क मातृभाषा राष्ट्रिय भाषा धाल, नेपाल भाषा राष्ट्रभाषा धाल। आः यो अन्तरिम संविधानय् ला नेपालय् नवइ फुक्क मातृभाषा, नेपाल भाषा लगायत फुक्क राष्ट्रभाषा धाःगु दु का। उकिं थथे आन्दोलनया सफलता कायेगु खःसा चाहिँ झीगु भाय् नं राष्ट्रभाषा जुइ धुंकल मखु ला। तर व अनुसार चाहिँ व्यवहारय् चाहिँ सरकारं नं शिक्षा नीति धाइ, छु छु धाइ, मातृभाषां शिक्षा धइगु आःतक मजूनि। अले कलेजय् थ्यंकाः अले ब्वने हे मसः, च्वये हे मसः अप्वः, अले कलेजय् थ्यंकाः नं काइपिं मरु, ब्वनीपिं मरु जुयाच्वन। पिएचडी तक याये धुंकाः का मखु ला। हजुर। आइए, बिए, एमए ब्वने धुंकाः का। क्वय् चाहिँ प्राथमिक कक्षा मरु, मरुबलय् समस्या जुल। आः गुलि डेलिगेसन वने धुंकल, गुलि हाले धुंकल, जुयाच्वंगु मरु। उकिं संघीयता वःसा जुइ ला धइगु छगू आशा खः, व नं चाहिँ आः गबलय् वइ ठेकान मरु। लिपा लाक्क छिं झीगु पति साहित्ययात कयाः छु धयादी? जि साहित्यकार मखु धइनि जिं ला। छम्ह कार्यकर्ता कथं च्वयेगु खः, च्वयेगु खः। उकथं चाहिँ अध्ययनय् नं उलिमछि न्हू कविता दु, सफूत वइच्वनी, गथे आः म्हस्यूपिन्सं सफू स्वयादिसँ धकाः नं बी मला। आः पलख स्वल, स्वया व अध्ययन याये धइगु ला पाः नि मला। उकिं चाहिँ आः प्रवृत्ति छु खः अथवा न्हू न्हू छु खः धायेबलय् विशेष यानाः हाइकु धइगु आः चर्चाया विषय जुयाच्वंगु दु का। चिचिहाकःबलय् ब्वने नं अःपु मला। अथवा सम्मेलनय् वंसां नं चुकचाक 1 मिनेटं छपु निपु न्यंकी। अले गुं गुं ला न्ह्याइपुसे च्वं, स्याचुसे च्वं। अले जिं धया नि थःपिं नं च्वये मास्ति, च्वये मास्ति वःथें च्वनी। छाय्धाःसा व न्यागः न्हय्गः न्यागः जक धाःगु स्वयेबलय् च्वये अःपुइ थें च्वं। तर उकिया सिद्धान्त स्वःसा ला तसकं थाकु नि मला। अले प्रकृतिलिसे सम्बन्धित धाःगु दु, छु छु धाःगु दु। आः उपन्यास नं आः छगू निगू न्हू धकाः वइच्वनी, निबन्ध वइच्वनी, कविता वइच्वंगु दु, हाइकु ला गुलि वःगु दु। उकिं व फुक्क अध्ययन यानाः चाहिँ थथे अथे धायेगु अवस्था ला जि मरु। तर मेपिन्सं च्वइच्वंगु दु नि, डाक्टर नर्मदेश्वरपिन्सं चाहिँ बराबर च्वइच्वनी। अले व ब्वनेबलय् चाहिँ ए नेपाल भाषाय् नं न्हूगु चाहिँ प्रवृत्ति ब्वलन खनी। ए नेपाल भाषाय् नं न्हूगु मान्यता थाय्काल कथिं छु छु धयागु दइ नि। हजुर। व च्वइत अनुसार ला प्रगति हे जुयाच्वं थें ताइ मला। तर थःपिन्सं अध्ययन यानाः चाहिँ धायेगु अवस्था मरु का जि ला। छितः यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह साहित्यकार भाजु पद्मरत्न तुलाधरजुलिसे छुं ई न्ह्यः कयागु पति क्लिप्सत तयागु जुल धाःसा ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं वयेधुंगु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।